61-62 यह रियाज कैले बड़ा एक रियाज कैले बड़ा हट फौजी ली कर 61-62 61-62 तो जितना गंदा गंदा बात बोलता रहनो लाज हमरा लगता बाकी जवाब नहीं दे तो पद रोवे लगी ये अपन देह समरिया के हथियार रहा भाई पद रोवे लगी गीत में रहलो जहां बने जाता हम जवाब के फेरा में रहो हमारा आज तक वो बात ना भुलाई ले भाई हमारा बीडीसी सदस्य पद के प्रत्याशी बनी गुड्डू तिवारी जी कौना पंचायत से दावत धनहरी तिवारी बाबा बार बार बोलोगी जीतल हाँ फिर खड़ो हो कबनू हाँ जी अब तो चुनाव के आचार संहिता लग जाला तो ये समन के प्रत्याशी बन जाए जीत गई नहीं चाहे नारायण जी बलक प्रमुख बन जाए दावत प्रखंड के बलक प्रमुख बन जाए हाँ जी चलिए जवाब दिया जवाब ली हाँ कह दी अपना गांव के ई लंगे हवे ज्यादातर भाई लंगन भाई लोग खिसे हम ना जी आन हो हाँ ओई ओई आ लंगन लंगड़ ओ तो बदमाश होले हमने कहे ढेर दिन दोनों गोड़ के जिन लंगड़ रहे ले नु उनका का जनेरा के खेत में मचान गाड़ दिल जा मड़ई डाल के टीना दे दो आ वही पहले टीना लेके आओ एही डर में है मत रो एगो बाल तुरबो तो दौड़ के धोले तो जौन जानत जे लंगड़ ह तौन कहे कि धोलब तो तुरंत नहीं आके धोल तो जब तुरे लगे तो कहे चलो फलने का लड़का हमन तारा द्वार पर रोहन लेके आवत है जा बाद में आइबो अब तो देही कर तकसत नहीं खे अब बात सुनी सब है तो बुझाता जे दादा ई कहाँ के मेन फरस के जवान पहल का नंबर की है मेन फरस में के जवान ये 500 mg वाला पहल का ही है हमने का 250 mg वाला है ये गार्ड लाइन में जाके कोत में खड़ा होके हथियार रखवारी कर ये कोत में इनकर ड्यूटी पर ला जितना हथियार बड़े सोकर का रखवारी कर संतरी बन के मेन फोर्स के जवान हम लांगा हमें केहू के बारात जाई नु तो लोटा पर रुमाल धोलिस आ लंगड़ बोड़ले बड़े आ लुंगी कुर्ता पैंट उतार के आ लागस कहे जे आइगा मजूर करी मजूर करी आइगा मजूर मजूर करी आइगा मजूर करी लोग देखे जी तो लंगटे आवता रह जे सेकंड भर आइगा मजूर करी गांव में बारात गइल बन हो गइल वृंदावन में हाँ जी बलिया जिला के बियाह होला नहीं लोग के हैं मझौआ गांव के एगो बगड़े गांव हो जन है ओहू गांव में भई सिनार में गिरे रहे तो पतई ऊपर से देखावत ले आही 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 एम्बेसडर कार गई रहे जाने जे 1976 में पूरी आगा धइलो कि हो तो खाते न होई ना खैली तो 6 लाठी मार के उनकर बोनट शीशा फोड़ देले ना खइबे द्वार पर आके हनु ओही गांव के बारात गई हरि सिंह एगो बोड़ लांगा वो गांव के हो के जी ना हरि सिंह कहले जे लंगड़ा के दवाई हम बानी एगो अलगे हमरा के रेवटी दे दो और रेवटी में पहले से भर दे तेल चबूत ले ले सगर है किसी के मेन फोर्स के जवान हो रहले मेन फोर्स के जवान हो रहले 500 mg वाला आ लंगड़ भाई तो अपन आदत रहेगा हम मजबूर लंगटे भइले लोटा पर रुमाल धइले आइगा मजूर करी आइगा मजूर करी तो हरि सिंह पाछा ले चबोथा ले बते आ डांड धइले बा कहता कि तहरा मजूर बा तो हमरो तहरा मजूर बा तो हमरो तहरा मजूर बा तो हमरो मार देला जे ओही दिन से लकड़िया से दोनों गोड़ा हो गए एकरा के साइड सॉन्ग कहल जाता
हाई जन गीत गाता नहीं एक घड़ी नौजवान लोग करे के साइड सॉन्ग कहता। प्रेमिका और प्रेमी के भावा प्रेमी जौन बड़े प्रेमिका से भाव सुंदर रखले बड़े बाकी प्रेमिका जौन बड़ी प्रेमी के अपना विसारो तारी उम्र के देख के उम्र ज्यादा होत रहे नया लभर मिल गई उनकर कभर पर चभर चभर करता। अरे अरे तो भड़कत दिया ए मर्द तू तो ऐसे भड़कता रू हां जैसे लतार घोड़ी हो कान खड़ा कर दिलू हां चिन्हत नहीं हमको नया दही छोले बने चिन्हत नहीं खे का नया दही छोले बने ना तू का चाहता ई बताओ तू का चाहता ई चाहता तो देत कहां बड़े तू अरे प्यारा बा तारा के एक बार ना 1000 बार कहले बनी एक बार ना 1000 बार तू तू हमार नजरी से दूर चल जा आ जाई हम तारा के देखल नहीं चाहत तारा से हमर शख्स नफरत हो गइल बा। हेलो अरे काहे खातिर प्यार में जान दिले बड़ा मरे के बता कहे चुरुआ भर पानी में डूब के मर जा न तो जाके डुमराव चाहे बक्सर स्टेशन पर ट्रेन के पट्टी पर काहे देखो कट के मर जा। अरे मर जाई तराड़ हो जबे आइल बड़ा प्यार करे इतना दिन से हमरा के असर धरा के रखलन 10 बरिस ले ए पिंकी हम तारा से प्यार करीला तारा से हम शादी करम तारा से हम जिंदगी निभाई सारा हमर जिंदगी बर्बाद करके रख देला तारा खातिर हम का नहीं कइले का कइले बड़े का कइले बाड़ू जितना पापा मम्मी ट्यूशन के पैसा देते रहन चोरा चोरा है सोना का हीरा के अंगूठी बनवल हमार ना हो तोर ना तोर लंगड़ा भाई देले रहे छेका पर याद बा बहुत तरीके काहे रोल कइले बनी हमर लांगड़ा भाई के न देख के रोल कइले हनी भाई हमर अपने के हम प्यार कइले रही शादी करे के कहत रहन बाकी कहत रहन के तोर लांगड़ा भाई 1 लाख रुपया तीरा के दी आ जितना सोना के सिकड़ी पहले बतेवन दी तब बियाह करब कहला नहीं जानू हम तारा संगे जिंदगी खेपम आया दुर्गा पूजा में कनी के हमरे से इतना प्यार करीनी हम कैसे चिन्हम त कहलन कि तू हे बताओ कनी हे राजा जी हमर व्हाइट कलर के उजर उजर कपड़ा बड़ा पसंद पड़ेला बड़ा ओकरा पर हम मरीला त कहलन कि उहे कपड़ा हमरे के किन दो काहे कपड़ा किनल हमार ना हो ना तोर बहिन देले रहे कहलस कि लजू जाजी